सब दोस्त बुलंद आवाज़ सां दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबील उम्मी व आलिहि व बारिक व सल्लिम अदद कुल्लि मालूम लक दाइमन अबदा। जमियत उलमा इस्लाम सिटी पन्नो आकिल जे तरफ़ां अॼु ही शहीद इस्लाम जे उनवान सां दीनी इज्तिमा थियो आहे। जंहिं शहीद इस्लाम जो जमियत उलमा इस्लाम सां वाबस्तगी ऐं ताल्लुक़ हुयो। दीन ऐं इस्लाम वॾे में वॾी नेमत आहे। तव्हां सां पन्नो आकिल जा बाशिंदा रहवासी मुख़्तलिफ़ क़ौम क़बीले नसल जा, लेकिन तव्हां असांजो हिकिड़ो ताल्लुक़ दीन ऐं इस्लाम वारो आहे। इस्लाम जे नाते सां मस्जिद शरीफ़ में ईंदा हूं, इस्लाम जे नाते सां ईदगाह में गॾु थींदा हूं, इस्लाम जे नाते सां निमाज़ जनाज़ा में शरीक थींदा हूं, इस्लाम जे नाते सां शादी गमीअ में शरीक थींदा हूं। ऐं दीन इस्लाम जो ई रिश्तो दुनिया जे क़ौमियत ऐं असबियत ऐं नसब खां वधीक आहे। कंहिं ख़ानदान खे पंहिंजे ख़ानदान ते, कंहिं दुनिया जे इंसान खे उहिदे ऐं मनसब ते, कंहिं पार्टीअ खे पंहिंजे लीडर ऐं रहनुमा ते, कंहिं क़ौम खे पंहिंजे सरदार ऐं नवाब ते एतिरो फ़ख्र ऐं सआदत कोन्हे जेतिरो मुसलमान खे इन शइ ते सआदत ऐं ख़ुशी थींदी आहे जो मुंहिंजो पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां दीन ऐं इस्लाम वारो ताल्लुक़ आहे। दुनिया जा इंसान बज़ाहिर त जलसो शहीद इस्लाम जे उनवान सां आहे ऐं मां सोचे बि इहो आयो हुउमि त शहादत जे उनवान सां अव्हां जे साम्हूं कुझु गुफ़्तगू रखिजे, पर शहादत जे उनवान सां अक्सर बेशतर उलमा बयान कंदा आहिनि। लेकिन चूंकि अव्हां जो ही दीनी इज्तिमा ही जलसो जमियत उलमाए इस्लाम जे तरफ़ां आहे, तंहिंजे करे स्टेज ते वेहण खां बाद मुंहिंजे ज़हन जी सोच तब्दील थी वई। मां इन शइ जी ज़रूरत महसूस कई त अक्सर बेशतर हिन पाकिस्तान जो रहवासी बाशिंदो बज़ाहिर नेक निमाज़ी हूंदो आहे, बज़ाहिर हज उमरो कंदो आहे, बज़ाहिर अल्लाह जे नेक साले बाननि सां उन जो ताल्लुक़ हूंदो आहे, बज़ाहिर दीनी इदारे मदरसे सां ज़कात ख़ैर ख़ैरा जी उन जी निस्बत हूंदी आहे, बज़ाहिर उन में दीन इस्लाम सां हमायगी ऐं वाबस्तगी हूंदी आहे। लेकिन उहो असांजो मुसलमान पाकिस्तान जो रहवासी शायदि जमियत उलमा इस्लाम जे मक़सद खे न सम्झी सघियो आहे। शायदि हुन जमियत उलमा इस्लाम जी इन पार्टीअ खे आम दुनिया जी पार्टी वांगुरु सम्झो, जीअं दुनिया जूं सेक्युलर पार्टी आहिनि, जीअं दुनिया जूं सरमादार पार्टियूं आहिनि, जीअं दुनिया जूं सियासी पार्टियूं आहिनि। न मुसलमानो, इहा शइ न आहे, इहा शइ न आहे। जेकॾहिं अॼु जमियत उलमा इस्लाम जे अंदरि अक्सर बेशतर उलमा जी जमात आहे, जंहिंमें सरपरस्ती जंहिंखे क़यादत आलमन ऐं दीनदारनि जी आहे, अल्लाह जे वलियन ऐं नेकन सालिहन जी आहे, मदारिसे दीनिया जी आहे, त इहे तॾे ते वेहंदड़ क़ुरान ऐं हदीस सां जंहिंजो सीनो मुनव्वर ऐं रोशन आहे, इहे इंसान कहिड़ी ज़रूरत महसूस कयूं जो पंहिंजे दरसो तदरीस जे आला मनसब जे बावजूद, मस्जिद जे इमामत जे आला मनसब जे बावजूद, कुरान पाक जे फ़िक़ह ऐं तफ़सीर जे आला मनसब जे बावजूद उहे सुबुह ऐं शाम अवाम नास जे आॾो
इन ये जमीयत उलमा इस्लाम जे पैगाम के हर इंसान जे नज़रियो ऐं ज़हन साज़ी पिया करनि। उन जी बुनियादी ज़रूरत छो आहे? छो त क़ुरान शरीफ़ इन शइ जी तालीम ऐं दर्स ॾे थो। आम तरह सां हर शइ जो को न को गर्ज़ ऐं मक़सदु हूंदो आहे। तव्हां असां राति जी रोशनाईअ में, राति जे अंधेरे में सेवर ऐं बत्तीअ जी रोशनाईअ जे हेठां वेठा आहियूं। इन सेवर जी क़दुरु क़ीमत ज़ात जे लिहाज़ सां न आहे, इन में रोशनाईअ जी ख़ूबी सिफ़त आहे, तॾहिं उन बत्तीअ जो क़दुरु क़ीमत थी। हर इंसान जे जेब खीसे में मोबाइल पई आहे, इन में क़दुरु क़ीमत छो आहे? त उन में आवाज़ अचण ऐं आवाज़ वञण जी ख़ूबी आहे। जे इहा ख़ूबी ख़सलत इन मां ख़तम थी वञे त मोबाइल जी काई क़दुरु क़ीमत न थींदी। हर इंसान जिस्म ते कपिड़ो वेड़ियो वेठो आहे। कपिड़ो इन जे करे त जिस्म जी ओघड़ बि महफ़ूज़ थिए ऐं इंसान उन में हसीन जमील पियो ॾिसण में अचे। पर जेकॾहिं कपिड़े जी ख़ूबी उहा ख़तम थी वञे, उन कपिड़ो में सोराख़ ऐं बोसीदा थी वञे, त इंसान इन कपिड़े खे अहमियत न ॾींदो। त दुनिया जा इंसान जीअं इन शइ खे अहमियत आहे, हर हिकु शइ में ज़ात जे लिहाज़ सां का ख़ूबी ख़सलत कोन्हे, उन जे वस्फ़ जे लिहाज़ सां उन में ख़ूबी ऐं ख़सलत आहे। थोरो अवां तवजो करे वियो अबा, थोरो तवजो करे। माण्हू ईंदा वेंदा, इहे वरी सियासी जलसा हूंदा ई ईअं आहिनि, चौगिर्द माण्हू फिरंदा आहिनि। हिकु वरी अधु वरी इंतज़ाम ख़राबु कंदा आहिनि स्टेज वारा, हे जेके स्टेज ते वेठा हूंदा आहिनि न वाठा वाठा, वरी अधु सॼो जलसे जो निज़ाम दरम भरम उहे कंदा आहिनि इंतज़ामिया। मुंहिंजो घणो तजुर्बो आहे। त अर्ज़ु करण जो मक़सदु इहो आहे त इंसान दुनिया में इन खां न आयो त इंसान दुनिया जो तायुश ऐं ऐश करे। अल्लाह साईं इंसान खे दुनिया में ज़िना ऐं बुराईअ खां कोन मोकिलियो। रब साईं इंसान खे बुत परस्ती झुकण खां कोन मोकिलियो। अल्लाह साईं इंसान जी तख़लीक़ उन ज़ुल्म ऐं ज़्यादतीअ सां हिन जी ज़िंदगी गुज़रे। रब इन खां इंसान खे कोन बणायो। इंसान दुनिया जी धरतीअ ते वहशी जानवर अची बणिजे, इन खां इंसान जी तख़लीक़ न थी। इंसान शक्ल शबाहत में इंसान थी पाड़े वारे सां ज़ुल्म करे, कंहिं गैर मुस्लिम इंसान ते ज़ुल्म करे, कंहिं इंसान जी हक़ तलफ़ी करे, ज़ुबान सां बद अख़लाक हुजे, हू मुतकब्बिर मग़रूर इंसान हुजे, वक़्त जो फ़िरौन बणिजी वञे, इंसान जी तख़लीक़ इन खां कोन थी आहे। जीअं हर हिकु शइ जे दुनिया जे असबाबनि में को न को उन जो गर्ज़ ऐं मक़सद बि आहे। इन जे करे क़ुरान शरीफ़ इंसान जे तख़लीक़ पैदाइश जो मक़सद ॿ शयूं बयानु कयूं आहिनि। थोरो मुंहिंजे सबक़ खे यादि रखिजो। अल्लाह साईं इंसान जे तख़लीक़ जो सबब ऐं महवर ॿ शयूं बणायूं आहिनि। हिकु अल्लाह जी इबादत बंदगी, ॿियो इंसान ज़ात जी ख़िदमत ऐं ख़िलाफ़त। अल्लाह साईं क़ुरान शरीफ़ में फरमायो, वमा ख़लक़तुल जिन्न वल इंस इल्ला लियअबुदून। इंसान ऐं जिन्न जे तख़लीक़ जो मक़सद इहो आहे त अल्लाह जी इबादत करे। इबादत इन खे चइबो आहे त रब जे हुक्म जे मुआफ़िक़ ज़िंदगी गुज़ारणु, इन खे इबादत चइबो आहे। इंसान पंहिंजी जान माल इज़त आबरू रब जे अहकमुल हाकिमीन जे उन शहनशाह बादशाह जे मुताबिक़ हुक्म जे गुज़ारे, इन खे इबादत चइबो आहे। यानी उन जे अंदरि तवाज़ो ऐं निवड़त हुजे। छो त इंसान में ज़रूरतूं आहिनि, इंसान मोहताज आहे। केतिरो बि इंसान सेहतमंद हुजे, कहिड़ियूं बि इंसान खे दुनिया जूं सहूलतूं हुजनि, लेकिन आख़िर इंसान में मोहताजी आहे। इंसान ज़मीन जो मोहताज, इंसान पाणीअ जो मोहताज, इंसान हवा जो मोहताज, इंसान सिज ऐं चंड जी रोशनाईअ जो मोहताज, इंसान उन अन अनाज जो मोहताज, इंसान ग़िज़ा ऐं ख़ुराक जो मोहताज, इंसान लटे कपिड़े पाइण जो मोहताज, इंसान शादी ग़मीअ जो मोहताज, इंसान सिहत नौजवानी तंदुरुस्ती जो मोहताज, इंसान राति जो आराम निंड जो मोहताज, ॾींहं जो इंसान कस्बे मुआश मुलाज़मत नौकरी दुकानदारी करण जो मोहताज। इन सभिनी ऐबनि खां पाक इहा रब जी ज़ात हुई। रब जी ज़ात हुई जेका रब जी ज़ात जी ख़ूबी ऐं सिफ़त इहा आहे, अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम
उहो अल्लाह जेको हमेशा ज़िंदह ऐं हमेशा क़ाइम आहे। हयो अहिड़ी खूबी अहिड़ी ज़ात खे चइबो आहे जेका फनाइयत ऐं मौत खां पाक हुजे। इंसान अॼु उनखे ज़िंदगी ऐं तंदुरुस्ती आहे। चंद ॾिहाड़ा दुनिया जा मिलिया। हल अता अलल इंसान हीनु मिन दहर लम यकुन शैअन मज़कूरा। रब थो फरमाए हिकिड़ो इंसान ते अहिड़ो दौर ऐं ज़मानो बि आयो हो जो हिन जो वजूद ई कोन हो। तव्हां असां सभु इंसान नसल दर नसल हज़रत आदम जी उन्हीअ तख़लीक़ मज़ा आहियूं। लेकिन हज़रत आदम खे अल्लाह से मिटीअ मां बणायो। लेकिन पहिरियां हज़रत आदम जो वजूद कोन्हे। रब जी रुबूबियत ऐं शहनशाही आहे। जॾहिं रब जी रुबूबियत ऐं शहनशाही हुई, इंसान जॾहिं दुनिया में न हुयो, मालूम थियो त इंसान हमेशा रहण वारी ज़ात कोन्हे। हमेशा रहण वारी ज़ात रब अहकमुल हाकिमीन जी आहे। ऐं वरी इहो इंसान दुनिया में जॾहिं आयो, इन इंसान जा मुख़्तलिफ़ मरहला हुआ। कॾहिं नुतफ़ो, कॾहिं मुज़ग़ह, कॾहिं सूरत ऐं शक्ल में, कॾहिं इंसान जवानीअ में, कॾहिं इंसान पोड़प में, वरी कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत, वरी साॻो इन ते मौत ऐं फनाइयत आई। मिनहा ख़लक़नाकुम व फ़ीहा नुईदुकुम व मिनहा नुख़रिजुकुम तारतन उख़रा। रब फरमाए थो इंसान तोखे मिटीअ मां बणायो हसे, तोखे मिटीअ में वापसि आणींदासूं, वरी तोखे क़यामत जे ॾींहुं इन मिटीअ खां क़ब्र खां ॿाहिरि उथणो आहे। मालूम थियो इंसान में हयाती हमेशा वारी न आहे। तंहिंजे करे इंसान मुहताज थियो। हमेशा बाक़ी रहण वारी ज़ात रब जी हुई। अल क़यूम अहिड़ी हस्तीअ खे चइबो आहे जेका कंहिं शइ जी मुहताज न हुजे। हिकु शइ आहे दीन जी ॿी दुनिया जी। दुनिया जे शयुनि में जंहिंखे इंसान इबादत सवाब सम्झी न कंदो आहे, उते असबाबनि जो अल्लाह से निज़ाम रखियो। अवां महदी शरीफ़ ठाहींदव, उन जे लाइ मिस्त्री जी ज़रूरत आहे, रखण जी ज़रूरत पवंदी, लोहार जी ज़रूरत पवंदी, बिजली वारे जी ज़रूरत पवंदी, मिस्त्रीअ खे मज़दूर जी ज़रूरत पवंदी। इहा शइ शरीयत जे ख़िलाफ़ कोन्हे। इहे दुनिया जूं शयूं आहिनि। ॿी उहा शइ आहे जंहिंखे इंसान इबादत ऐं सवाब सम्झी कंदो आहे। नमाज़ इबादत आहे, हज इबादत आहे, ज़कात इबादत आहे, कुर्बानी इबादत आहे, सदको ख़ैरात इबादत आहे। जंहिंखे इबादत ऐं दीन सम्झी करे कबो आहे, इहा गैरुल्लाह जे नाले ऐं ताउन सां न कबी। उहा गैरुल्लाह जे नाले सां न कबी। उन में सिर्फ़ हिकिड़े अल्लाह जो निस्बत ऐं तालुक़ आहे जेका गैरुल्लाह जे नाले ते न आहे। तंहिंजे करे उन गोश्त खाइण में हुकुम थियो मुसलमान खे, तूं उन इंसान जो गोश्त खा जेको ख़ुदि मुसलमान हुजे, रब जे तौहीद जो क़ाइल हुजे। तूं उन इंसान सां यानी तुंहिंजो रिश्तो, तुंहिंजो तालुक़ हुजे जेको ख़ुदि मुसलमान हुजे, रब जे तौहीद जो क़ाइल हुजे। त इहे शयूं इबादत ऐं दीन सां तालुक़ पियूं रखनि। इन में गैरुल्लाह खां शरीयत मनो कई आहे। त मक़सदु मालूम थियो। इंसान जे तख़लीक़ जो पैदाइश जो मक़सदु इहो हो इबादत करे। इबादत, लेकिन सभ खां वधीक वरी जेका दीन इस्लाम में इबादत थी, रोज़ो भी इबादत, हज भी इबादत, लेकिन उन में ज़कात भी इबादत, जिहाद भी इबादत, कई इन में इबादतूं आहिनि, शहादत भी इबादत, सभु इबादतूं आहिनि। इन्हनि सभिनी में इबादतुनि में कामिल वॾे में वॾी इबादत रब जो सजदो ऐं निमाज़ आहे। निमाज़ अहिड़ी शइ हुई छो त इंसान मुहताज हो, रब गनी हो, ही फ़क़ीर हो, तंग दस्त हो। हिन खे सिहत जी ज़रूरत, हिन खे लटे कपिड़े जी ज़रूरत, हिन इंसान खे बूदो बाश जी ज़रूरत, हिन खे राति जो निंड जी ज़रूरत, सुबुह जो कसबे मुआश जी ज़रूरत। हाणे इहे ज़रूरतूं हे रब अहकमुल हाकिमीन खां पियो घुरे। उन घुरण जो अंदाज़ रब साईं निमाज़ ऐं सजदो ॿुधायो आहे। ऐं मुंहिंजा बाना अक़ीम सलात, जॾहिं तूं मां रब जे आॾो वुज़ू करे पाक साफ़ थी करे, तुंहिंजो जिस्म कपिड़ो पाक हुजे, क़िबले ॾे रुख करे जॾहिं तूं निमाज़ जी हालत में बीहंदे, पोइ तुंहिंजे निमाज़ जो अंदाज़ कहिड़ो हुजे? ताबुदल्लाह कानक तराहो, अल्लाह जी इबादत ईअं कर, रब जे आॾो निमाज़ में ईअं बि ॼण तूं रब खे ॾिसे थो। महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, निमाज़ी इंसान जॾहिं निमाज़ पढ़ंदो आहे, जॾहिं क़याम में हूंदो आहे, शरीयत जो हुकुम आहे अखि खे बंदि नाहे रखणो, तुंहिंजी अखि खुलियल हुजे ताकि सजदे जी पेशानीअ जी जाइ ते तुंहिंजी नज़र पए। महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जॾहिं तूं सजदे ऐं पेशानी जी जॻह ते नज़र करे, इन तसव्वुर ख़्याल सां नज़र कंदो कर त मुंहिंजी नज़र रब जी ज़ात ऐं रब जे चेहरे जे मथां। रब शक्ल शबात खां पाक आहे, लेकिन पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रब जे क़रीब ऐं वेझे अचण जो उहो हिकिड़ो तमसील ऐं मिसाल सम्झायो
त ताबुदल्लाह कानका तराहो, नमाज़ ईअं पढ़ ॼण तूं अल्लाह खे ॾिसें थो, रोज़ो ईअं रख ॼण रब खे ॾिसें थो, हज ईअं कर ॼण रब खे ॾिसें थो, ज़कात ईअं ॾे ॼण रब खे ॾिसें थो, ख़ैर ख़ैरात करें थो ॼण रब खे ॾिस, कंहिं इंसान सां भलाई नेकी कर, मक़सदु तुंहिंजो दुनिया जो रियाव नुमो ऐं ॾेखाव न हुजे, मक़सदु अल्लाह जी रज़ा त तुंहिंजी इबादत में इख़लास अची पैदा थिए। इन जे करे निमाज़ वध में वध तवाज़ु ऐं निवड़त जी कैफ़ियत बि अपनाए। को बि ग़ुलाम ऐं बानो पंहिंजे आका ऐं मौला ऐं सरदार जे आॾो तवाज़ु ऐं अदब में बीहंदो आहे। दुनिया जा इंसान निमाज़ खां वधीक तवाज़ु ऐं निवड़त जो ॿी का शक्ल शबात ई कोन्हे। वध में वध तवाज़ो, वध में वध निवड़त, वध में वध ज़िल्लत, वध में वध आजिज़ी, वध में वध उहा हेठाई उन निमाज़ जी कैफ़ियत में हुई। तॾहिं अल्लाह से हिन इंसान खे क़ुरान शरीफ़ में 900 जगहनि ते निमाज़ जो बार बार ताकीद कयो त तूं निमाज़ पढ़, तूं निमाज़ पढ़, तूं निमाज़ पढ़, निमाज़ खे सही कर, रब जे सजदे खे तूं सही कर। मालूम थियो त निमाज़ में वध तवाज़ो ऐं निवड़त हुई। जॾहिं इंसान बीठो हो हथ ॿधी क़याम में त कुझु निवड़त हुई। जॾहिं इंसान रुकूअ में आयो त क़याम खां वधीक तवाज़ो ऐं निवड़त थियो। वरी उहो इंसान जॾहिं सजदे में आयो, हिन ये जो वध में वध उज़्व पेशानी ऐं नक हो, हिन ये जो चेहरो वध में वध इज़त वारो उज़्व हो। रब जो हुकुम थियो त हाणे इन इज़त वारे उज़्वे खे तूं सजदे में रख, ताकि तूं जो जॾहिं निवड़त ऐं तवाज़ो में कमाल हूंदो, मां रब जे इनाम ऐं एहसान में कमाल हूंदो। जॾहिं ही बानो रब जे आॾो निवड़त में कमाल कंदो त रब हिन बाने जे मथां एहसान ऐं इनाम में बि बेइंतिहा कमाल कंदो। हाणे रब जो कमाल कहिड़ो हूंदो? महबूबे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मन कान लिल्लाहि कान अल्लाहु लहू, जेको बानो रब जो बणिजी वियो, रब बि उन बाने जो बणिजी वेंदो आहे। जॾहिं तूं इबादत कई, इबादत में इंसान खे तरबियत थी ॾिनी वञे त तुंहिंजो उथण वेहण, तुंहिंजो यानी कि तुंहिंजी ज़िंदगी, तुंहिंजे दुनिया में अचण जो मक़सदु, तुंहिंजो दुनिया में रहण जो मक़सदु दुनिया जी लोभ लालच न हुजे। तूं तकब्बुर गुरूर खां पाक हुज, हसद बुग़्ज़ खां पाक हुज, तमव ऐं लालच खां पाक हुज, तूं दुनिया जे ग़िलाज़त गंदगीअ खां पाक हुज। तुंहिंजी इबादत उहा तज़कियो ऐं पाकाई पई करे। तंहिंजे करे जेकॾहिं तूं मां निमाज़ पढ़ीसे त निमाज़ में इहो हुकुम कोन्हे सिर्फ़ तुंहिंजी ज़ुबान ते क़ुरान जी तिलावत हुजे, सुभान रबियल आला ऐं सुभान रबियल अज़ीम जूं सदाऊं हुजनि, तस्बीह हुजे। न, तूं इन अंदाज़ सां निमाज़ पढ़ जो तुंहिंजो क़ल्ब, तुंहिंजी दिलि बि रब जे तरफ़ माइल हुजे। हाणे जॾहिं तूं दिलि ऐं उन जे ज़ाहिर ऐं बातिन सां तूं अल्लाह जी इबादत कई, इनखे ईमान ऐं इस्लाम चइबो आहे। ईमान जो तालुक इंसान जे क़ल्ब ऐं दिलि सां आहे। इस्लाम जो तालुक इंसान जे ज़ाहिरी उज़वनि सां आहे। निमाज़ पढ़णु इस्लाम आहे, रोज़ो रखणु इस्लाम आहे, ज़कात ॾियणु इस्लाम आहे, हज करणु इस्लाम आहे, उमरो करणु इस्लाम आहे, दाढ़ी रखणु इस्लाम आहे, मथो ढकणु इस्लाम आहे, लिबास शरई इस्लाम आहे, उथणु वेहणु नबीअ जे सुन्नत ऐं सीरत ते, शादी गमी इंसान जी पूरी ज़िंदगी मुस्लमान जी महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सुन्नत ऐं सीरत ते गुज़ारणु, इनखे इस्लाम चइबो आहे। ईमान जो तालुक इंसान जे क़ल्ब ऐं दिलि सां आहे। हाणे मक़सदु मालूम थियो, तुंहिंजी इबादत तॾहिं रब वटि क़बूल थींदी जॾहिं उन में ईमान ऐं इस्लाम जी ख़ूबी हुजे। तुंहिंजो क़ल्ब बि साफ़ हुजे, तुंहिंजो ज़ाहिर बि साफ़ हुजे। पोइ जन इंसाननि जूं अहिड़ो क़ल्ब ऐं ज़ाहिर साफ़ हो, रब जी उन जे मथां महिरबानी हुई, रब जी उन जे मथां महिरबानी हुई। महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा फरमायो? मन कान लिल्लाहि कान अल्लाहु लहू, जेको बानो रब जो बणिजी वियो आहे, रब बि उन इंसान जो बणिजी वेंदो। जॾहिं तूं अल्लाह जो ज़िक्र कयो, तूं रब जो सजदो कयो, तुंहिंजो ज़ाहिर ऐं बातिन पाक आहे। हाणे रब जो तुंहिंजो रब सां अहिड़ो तालुक थियो जो हाणे हे गैर खां कोन पियो ॾिजे, गैर खां कोन थो ॾिजे। सुल्तान तुग़रुल हिकिड़ो बादशाह आहे, उन जा सभु वज़ीर बेनिमाज़ी आहिनि। हिकिड़ो करे त उहे फ़रिश्ते में ज़रूरतूं ई कोन आहिनि। इंसान में इहे शब अल्लाह साईं ज़रूरतूं रखियूं। मसलन महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो तख़ल्लक़ू बि अख़लाक़िल्लाह, ऐं इंसानो पंहिंजे अंदरि उहे ख़ूबियूं ख़सलतूं आणियो जेके अव्हां जे रब जे अंदरि ख़ूबियूं आहिनि। अव्हां जे रब में रहम आहे, अव्हां बि दुनिया में रहम सिखो। अव्हां जो रब माफ़ थो करे इंसान खे, केॾो बि गुनाहगार मुशरिक काफ़िर 70-60 साल जो जेकॾहिं रब जे दर ते अचे
ऐं चए अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, छा रब उनखे माफ़ कंदो या न? माफ़ कंदो। रब जी ख़ूबी सिफ़त माफ़ करणा, अव्हां बि माफ़ कंदा कयो। रब जी सिफ़त जल्दबाज़ न आहे। अल्लाह साईं इन इहा दुनिया खे जॾहिं बणायो त रब साईं 7 ॾींहंनि जे अंदरि हिन काइनात खे वजूद बख़्शियो। आहिस्ता आहिस्ता अल्लाह साईं उन दुनिया खे वजूद बख़्शियो। मालूम थियो त इंसान खे ज़िंदगी गुज़ारण जो सलीक़ो अल्लाह साईं क़ुरान पाक जे ज़रिए इहो ॿुधायो त मां रब तोखे पंहिंजो ख़लीफ़ो ऐं नाइब करे मोकिलियो आहे। ख़लीफ़ो माना नाइब, नाइब माना रब जे अहकामनि खे नाफ़िज़ कंदड़, रब जे उन हुक्मनि खे दुनिया ऐं इंसाननि ते नाफ़िज़ करणु। तंहिंजे करे सभ खां पहिरियां दुनिया ते अल्लाह साईं अंबिया इकराम जी जमात मोकिली आहे। नबीअ सॻोरा उहे मुक़दस इंसान आहिनि जेके इबादत में बि कामिल हूंदा आहिनि त ख़िलाफ़त में बि कामिल हूंदा आहिनि। अल्लाह जो नबी इबादत में कामिल आहे, अल्लाह जो रसूल इबादत में कामिल आहे, त वरी अल्लाह जो रसूल ऐं पैगंबर ख़िलाफ़त में बि कामिल आहे। जेकॾहिं तव्हां महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़िंदगी मुक़दस ॾिसंदो त पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इबादत जो मक़ाम मर्तबो कहिड़ो आहे। बुखारीअ जी हदीस है, कद वर्रमत कदम आहो। महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रब जे इश्क ऐं मोहब्बत में एतिरी निमाज़ पिया पढ़नि, नफ़िली तहज्जुद जी निमाज़, जो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा पेरनि मुबारकनि ते वर में सोज पई अचे। एडी अल्लाह जी इबादत है। 5 वक़्ती नमाज जी पाबंदी, उहे यानी सुन्नतूं नवाफिल जी पाबंदी, पर तहज्जुद जी नमाज अल्लाह जे एडे उनहीअ रब जे मोहब्बत सां पिया करनि। अम्मा आयशा रज़ियल्लाहु अन्हा फरमाए थी, कान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यज़कुरुल्लाह कुल अहयानिन। महबूब पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हर वक़्त हर घड़ी रब जो ज़िक्र कंदा। अल्लाह जे नबीअ जी ज़िंदगी कहिड़ी हुई? हर वक़्त रब जो ज़िक्र हो। एतिरे क़दुरु जेकॾहिं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन बिस्तरे ते सुम्हनि, लेकिन हदीस पाक जा लफ़्ज़ आहिनि। हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, तनाम ऐनाय वला तनाम कल्बी। मां अल्लाह जो रसूल जॾहिं बिस्तरे ते सुम्हंदो आहियां, बज़ाहिर मुंहिंजी अखि खे निंड हूंदी आहे, लेकिन मां मुहम्मद जी दिलि ऐं ज़ुबान रब जे ज़िक्र में मशगूल हूंदी आहे। त मालूम थियो सभ खां वॾो इबादत गुज़ार महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात आहे। जॾहिं अल्लाह जो रसूल एॾो इबादत में कामिल आहे त हाणे ख़िलाफ़त में बि पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कामिल आहिनि। उहा मस्जिद नबवी जंहिंमें अल्लाह जो रसूल सहाबा इकराम खे नमाज़ पियो पढ़ाए, जाथे मुशरिक मुसलमान पिया थियनि, जाथे उठार ऐं बदवी अरब जा जाबलू इलाक़नि, हिजाज़ जे इलाक़े जा इंसान महबूब जे ख़िदमत में दीन ऐं इस्लाम जे दामन में पिया अचनि। उते अल्लाह जो रसूल उन मस्जिद नबवीअ खे इंसाननि जे उन ख़िलाफ़त जे लाइ मरकज़ ऐं कोर्ट ऐं अदालत पियो बणाए। उते उन मस्जिद शरीफ़ में इंसाननि जा मुक़दमात जारी पिया थियनि। उन मस्जिद शरीफ़ खां हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रूम जे बादशाह शाह हिरकल जे तरफ़ इस्लाम ऐं दीन जे दावत जो ख़त पिया मोकिलनि त इंसान ज़ात खे दीन ऐं हिदायत ते आणो, इहा ख़िलाफ़त आहे। इंसान में प्यार मोहब्बत जी ज़िंदगी सेखारणो, इहा ख़िलाफ़त आहे। इंसान ज़ात जी ख़िदमत करणु, इहा ख़िलाफ़त आहे। इंसान ज़ात जी उन इहा रहनुमाई में अचणु, इहा ख़िलाफ़त आहे। जीअं हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इबादत में कामिल आहिनि, त रब जे तरफ़ां नियाबत ऐं ख़िलाफ़त में बि कामिल आहिनि। अल्लाह जे रसूल जी ख़िलाफ़त कहिड़ी आहे? पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी उन ई दौर मुक़द्दस जे अंदरि फातिमा बिन्ते कैस हिकिड़े अरब जे ख़ुशहाल घराणे जी औरत आहे। उन औरत खां चोरीअ जो अमल थियो। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शरई हद जे नाफ़िज़ करण जो हुक्म फरमायो त फातिमा बिन्ते कैस जो हथ शरई लिहाज़ सां कटियो वञे। चोरीअ जे उन जुर्म जे अंदरि सहाबिन सगोरन मुशावरत करे हज़रत उसामा बिन ज़ैद रज़ियल्लाहु अन्हु, हे उहो सहाबी आहे जीअं इमाम हसन हुसैन रज़ियल्लाहु अन्हुमा महबूब जे कुल्हनि गोद मुबारक में विहंदा हुआ। हज़रत उसामा बिन ज़ैद नंढड़ो इमाम हसन हुसैन सां महबूब जे गोद ऐं झोल में विहंदो हो। सहाबिन ॾिठो त हीउ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मुतबन्ना जो फर्ज़ंद आहे, तंहिंजे करे इनखे अल्लाह जो रसूल ज़रूर प्यार ऐं मोहब्बत ॾींदो। उसामा बिन ज़ैद सिफ़ारिश बणिजी आयो ऐं अल्लाह जा रसूल उन फातिमा बिन्त कैस जे हद जे अंदरि अवां नरमी इख़्तियार कयो। पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि
वसल्लम जन जो चेहरो अनवर नाराज़गी में अची वियो। महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अम्हा खां पहिरियां यहूदी उन्हनि जे अंदरि इहो ई जुर्म हो जे अमीर ऐं मालदार गुनाह कंदो हो त उन में तरमीम ऐं तावील जी गुंजाइश कढंदा हुआ। जेकॾहिं ग़रीब इंसान खां जुर्म थींदो हो त उन जे लाइ कानून नाफ़िज़ कयो वेंदो हो। महबूब मुस्तफ़ा फरमायो मां मुहम्मद जी शरीयत में जहिड़ो ग़रीब सां मामिलो आहे अहिड़ो अमीर सां थींदो, जहिड़ो अमीर सां कानून आहे अहिड़ो ग़रीब सां कानून थींदो। पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन एतिरा सख़्त लफ़्ज़ फरमाया ही त फातिमा बिन्ते कैस आहे, पर फातिमे बिन्ते मुहम्मद मां मुहम्मद जी नियाणी फातिमा हुजे त उन ते बि मुहम्मद उहो शरई कानून जारी करे। हाणे ॾिसो इस्लाम इन शइ जी तालीम ॾिनी आहे त जेको मुसलमाननि जो अमीर हुजे, मुसलमाननि जो पेशवा हुजे, मुसलमाननि जो क़ाइद हुजे, मुसलमाननि जो लीडर हुजे, मुसलमाननि जो रहबर हुजे, उन जी ज़िंदगी कहिड़ी हुजे, उन में सादगीअ जी ज़िंदगी हुजे। महबूब मुस्तफ़ा सहाबा जा अमीर आहिनि, सहाबा जी जमात जा अॻवान आहिनि, लेकिन वज़ो कतो का ख़ासि कोन्हे, उथण वेहण जी मसनद का ख़ासि कोन्हे। दुनिया जे इंसाननि वांगुरु रवियो कोन्हे त चंद माण्हू अॻियां हलनि, चंद माण्हू पोयां हलनि रस्ते ख़ाली करण जे लाइ। जीअं दुनिया जा मुतकबिर, दुनिया जा रईस, दुनिया जा बादशाह हलंदा आहिनि, न महबूब मुस्तफ़ा जी ज़िंदगी अहिड़ी आहे जेका ईसार ऐं हमदर्दी वारी आहे। जॾहिं माले गनीमत अचे थो उन वक़्त में हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ग़ुरबा में माले गनीमत तक़सीम पिया करनि। उन में बाना ऐं बानियूं बि आहिनि। अम्मा फातिमा रज़ी अल्लाह अन्हा इमाम हसन हुसैन जी अमड़ महबूब मुस्तफ़ा जी ख़िदमत में आई ऐं अल्लाह जा रसूल हथनि में लिफूं पयल आहिनि, कपड़नि ते मशकीज़ खणण जा निशान आहिनि, घर में बुहारी ॾियण जे करे कपड़नि ते धुएं जो निशान आहे। अल्लाह जा रसूल जीअं अॼु अव्हां ॿियनि ग़रीबनि ऐं मिस्कीननि खे ख़ादिम ऐं बानियूं पिया ॾियो, अॼु फातिमा खे बि बानी ॾिनी वञे। महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल अरामिल अहक़्क़ु बिक, ऐं फातिमा बराबरि तुंहिंजी बि ज़रूरत आहे, लेकिन मां मुहम्मद तोखां वधीक उन्हनि जो अॻ में हक़ अदा कंदुमि जेके ग़ज़वे बदर में नबीअ सां गॾु हुआ, उहे शहीद थिया। अॼु उन्हनि जा बच्चा यतीम आहिनि, पहिरियां मुहम्मद उन्हनि यतीमनि जी सार संभाल लहंदो। जेके उहद जे मैदान में मां मुहम्मद सां गॾु हुआ, जन जी जान नबीअ जे तहफ़ुज़ में क़ुर्बान थी वई, पहिरियां मुहम्मद उन्हनि यतीमनि ऐं ग़रीबनि जी सार संभाल लहंदो। मालूम थियो जेको अमीर ऐं पेशवा हुजे उन जे अंदरि क़ौम ऐं रइयत जे अंदरि शफ़क़त ऐं मुसावात जो, लेकिन दुनिया में ईअं कोन्हे। दुनिया में ईअं कोन्हे। दुनिया जा इंसान ईअं हूंदा आहिनि, सरदार मथे वेहे क़ौम हेठि वेहे, बादशाह मथे वेहे क़ौम हेठि वेहे। न, अल्लाह जे रसूल जी इहा ज़िंदगी कोन हुई। पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे तॾहिं त रब पहिरियां इबादत जो हुकुम कयो। इबादत जो मक़सदु छा हो त हिन इंसान जी तरबियत थी वञे, कामिल मुकम्मल हिन जे अंदरि अहिड़ो तज़कियो थी वञे, ज़ाहिर ऐं बातिन रब जे रज़ा जे वारो बणिजी वञे। दुनिया जो तायुश, दुनिया जी लोभ, दुनिया जी लालच, दुनिया जा मक़सद, दुनिया खे पंहिंजे पेट जे लाइ गॾु करणु, पंहिंजा गर्ज़ ऐं मक़सद हासिल करणु, इहे इंसान में तॾहिं थींदा आहिनि जॾहिं इंसान जो रब सां तालुक़ न हूंदो आहे। जेके बाना रब सां कामिल तालुक़ हो उन दुनिया जे सोन ऐं चांदीअ खे हक़ीर ऐं ख़सीस पिया सम्झनि। हज़रत अली मुर्तज़ा रज़ी अल्लाह अन्हु हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सहाबी आहिनि। जॾहिं उन हीअ बैतुल माल में अचनि था, जॾहिं बैतुल माल में सोन ऐं चांदीअ जा ढेर ॾिसूं, दिरहम ऐं दीनार, दुनिया जो पैसो ॾिठूं, हज़रत अली रज़ी अल्लाह अन्हु जे ज़ुबान मुक़द्दस ते इहे लफ़्ज़ अची विया, या दुनिया ग़रनी गैरी, या दुनिया ग़रनी गैरी, या दुनिया ग़रनी गैरी। ऐं सोन चांदी जा ज़ख़ीरा, दिरहम दीनार उन्हनि इंसाननि खे वञी गुमराह कयो जंहिंजो रब ऐं रसूल सां तालुक़ कोन्हे। असां उहे हुज़ूर जा सहाबी आहियूं। मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अहिड़ी असांजी तरबियत कई जो हिन सोन ऐं चांदीअ इन जे रेशम ऐं पट खां वधीक गुरबत ऐं फ़क़ीरी जी ज़िंदगी गुज़ारे अर्श वारे रब खे राज़ी पिया कनि। त मालूम थियो त इस्लाम इहा शइ सेखारे थो इंसान में इबादत हुजे। जॾहिं इबादत आई, नमाज़ में कामिल, रोज़े में कामिल, हज में कामिल, तिलावत में कामिल, ज़िक्र में कामिल, तस्बीह में कामिल, जॾहिं हिन में इबादत अची वई त हाणे हिन खे दुनिया जी इज़त शोहरत जो कोई फ़र्क़ु न पवंदो। पोइ उन खां बाद रब इंसान खे खिलाफ़त जो हुकुम कयो, इन्नी जाइलुन फिल अर्ज़ ख़लीफ़ा। हाणे ही कामिल मुकम्मल आहे, हाणे ही खिलाफ़त जो हक़दार आहे। दुनिया जो निज़ाम बि ईअं ई आहे। दुनिया जा असरी हुनर जॾहिं अवां जो बचड़ो स्कूल में पढ़ंदो आहे,
पोइ मैट्रिक पढ़े, पोइ इंटर पढ़े, पोइ कॉलेज में जेका MA BA पढ़ी अचो, पोइ जॾहिं उहो मेडिकल में जॾहिं दुनिया जे उन हुनरनि में कामिल मुकमल थींदो आहे, तॾहिं उहो डॉक्टर बणबो, तॾहिं इंजीनियर बणबो, तॾहिं प्रोफेसर बणबो, तॾहिं MPA थींदो, तॾहिं MNA थींदो। दुनिया जा इंसान जीअं तुंहिंजे दुनिया जे निज़ाम में उन बर्तानिया जे दौर जे अंदरि जमहूरियत जे निज़ाम में तुंहिंजो ॿारड़ो जॾहिं 35 सालनि जी उमिरि में हुयो त उन ओतिरो उहो अरसो स्कूलनि में गुज़ारे उहे सर्टिफिकेट उहे सनदात गॾु करे पोइ उन खां बाद वक़्त जी हुकूमत उनखे ड्यूटी ऐं उन ख़िदमत जो क़ाबिल सम्झंदी आहे। ईअं ई रब पहिरियां इंसान खे इबादत जो हुकुम पियो करे, नमाज़ पढ़, रोज़ो रख, तिलावत कर, तस्बीह कर, रब जी इबादत कर, बैतुल्लाह जो हज कर, पंहिंजी ज़कात माल मिल्कत खे रब जे नाले ते कुर्बान कर। जॾहिं तुंहिंजो ज़ाहिर ऐं बातिन में अल्लाह जी इबादत में इख़लास अची वियो, हाणे तूं इन शइ जो क़ाबिल बणिजी वएं त तूं इंसान ज़ात जी ख़िदमत कर। हाणे तो में इहा ख़ूबी हूंदी, तूं इंसान ज़ात जी ख़िदमत कर। हाणे महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जीअं उन अल्लाह जी इबादत में कामिल आहिनि, तीअं सहाबी सगोरा इबादत में कामिल आहिनि। हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु उहो हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सहाबी आहे जंहिंखे अमीरुल मोमिनीन फिल हदीस जो लक़ब आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां वध में वध हदीस जो इल्म यानी मुंतकिल कंदड़, वध में वध हदीस जो रावी हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु आहे। लेकिन इहो अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सहाबी जॾहिं मदीने जो वाली ऐं गवर्नर थिए थो, मथे जे काठियुनि जी भरी आहे, लेकिन असर ऐं मग़रिब जे विच में उहो अबू हुरैरा जेको मस्जिद नबवी जो इमाम आहे, वक़्त जो उन मदीने जो गवर्नर ऐं वाली आहे, झंग खां अची उहे काठियूं हथनि सां करे मथे ते रखी करे मदीने शरीफ में जेके गरीब ऐं मिस्कीन घर हुआ जंहिंमें बेवाह ऐं रनड़ औरतूं रहंदियूं हुयूं, हज़रत अबू हुरैरा उन्हनि जे दरवाज़नि ते काठियूं पियो पहुचाए। जेकॾहिं मदीने शरीफ जे बाज़ार ऐं घिटीअ मां अचे थो, अबू हुरैरे जे मथे ते काठियुनि जी भरी आहे, ज़ुबान ते इहे लफ़्ज़ आहिनि, औसी उतरीक़ लिल अमीर, औसी उतरीक़ लिल अमीर, औसी उतरीक़ लिल अमीर। अॼु मदीने जे वाली गवर्नर जे मथे ते काठियुनि जी भरी आहे, रस्तो ख़ाली करे त अबू हुरैरा कंहिं बेवाह ऐं रनड़ औरत जे घर जे चौकठ ते काठियूं रखी करे अर्श वारे रब खे राज़ी करे। दुनिया जा इंसानो पोइ जॾहिं इबादत में उलमा कामिल आहिनि, जेकॾहिं अॼु तव्हां असां दौर में ॾिसंदासीं ॿ तबका मुसलमान आहिनि, हिकिड़ा उहे आहिनि जेके दुनिया जे उन दुनिया जी ज़िंदगी में आहिनि, ॿिया उहे आहिनि जेके अल्लाह जी इबादत ऐं बंदगीअ में। पोइ जेकॾहिं अहले इल्म उहे उलमा जंहिंजी इबादत कामिल आहे, नमाज़ में तोखां मूंखां वधीक, तिलावत में तोखां मूंखां वधीक, तस्बीह में तोखां मूंखां वधीक, नबीअ जी सुन्नत सीरत में तोखां मूंखां वधीक। पोइ जॾहिं इबादत इन्हनि जे अंदरि अची वई, जॾहिं तूं मस्जिद जे उन मुसले ते आलिम दीन जो इंतिखाब पियो करें, अवां मुसलमान छा चवंदा हो, साईं दीनदार मुतशर्रिअ आलिम हुजे, उहो असांजो मस्जिद जो इमाम हुजे, मुत्तकी ऐं परहेज़गार हुजे, जंहिंजे चेहरे ते नबीअ जी सुन्नत हुजे, जंहिंजे लिबास में नबीअ जी सुन्नत हुजे, जंहिंजो उथण विहण महबूब जी सुन्नत ते हुजे, दुनिया जी गिलासत दुनिया जे गंदगीअ खां परे हुजे। पोइ इबादत में जीअं आलिम आहे त दुनिया जी खिलाफत, दुनिया जी रियासत, दुनिया जी हुकूमत इन्हीअ जो हक़दार बि आलिम दीन आहे। इहो बि हक़ आलिम दीन जो आहे, छो त उन जी इबादत सां पहिरियां तरबियत थियल आहे। लेकिन ही आलिम दीन एतिरी इंसान ज़ात सां ख़यानत, एतिरी इंसान ज़ात सां ज़ुल्म ज़्यादती, एतिरो बैतुल माल में ठगी ऐं लालच न कंदो जेतिरो आम इंसान कंदो। तंहिंजे करे हज़रत उमर रज़ियल्लाहु अन्हु जॾहिं मुसलमाननि जा अमीर थिया त हज़रत उमर रज़ियल्लाहु अन्हु उहिदो ऐं मनसब ऐं नौकरी उन इंसान खे पिया ॾियनि। फरमाइनि पिया जेको पहिरियां रब जो सजदो कंदो, जंहिंमें इबादत हूंदी, उमर भी उन्हीअ खे ओहदो ऐं मनसब ॾींदो। इन अहम उमूरकुम इंदी अस्सलात फमन हफ़िज़हा फहुव लिमा सिवाहा अहफ़ज़ वमन ज़य्यहा फहुव लिमा सिवाहा अज़यव। अॼु उमर वटि अव्हां जो मेयार ऐं क़द्र क़ीमत उन्हीअ जे लाइ कसवटी, उन्हीअ जे लाइ पूरो उन ते हलणु। उमर वटि निमाज़ आहे, जंहिं मुसलमान में रब जो सजदो निमाज़ में कामिल ऐं मुकमल आहे, उमर वटि उहिदे मनसब जे लाइक़ु उहो आहे। छो त जॾहिं हिन खे रब जो ख़ौफ़ थो थिए त हिन खे इंसाननि जो बि ख़ौफ़ थींदो। जंहिं इंसान खे रब जो ख़ौफ़ कोन्हे उनखे क़ौम ऐं रैयत ते कहिड़ो रहम थिए। जंहिं इंसान खे रब जो ख़ौफ़ न आहे उनखे क़ौम ऐं रैयत ते कहिड़ो रहम थींदो। अॼु मां तूं मां जंहिं पाकिस्तान जे धरती ते रहूं था, तुंहिंजा मुंहिंजा हुक्मरान उहे आहिनि
जेके पंहिंजे पेट जे उन ये सुबुह शाम भरण जे पोयां आहिनि जॾहिं उन्हनि खे अल्लाह जो ख़ौफ़ कोन्हे रब सां निमाज़ ऐं बंदगी वारो तालुक़ कोन्हे महबूब मुस्तफ़ा जी सुन्नत ऐं सीरत कोन्हे उन्हनि में कहिड़ो इंसान ज़ात जो रहम ऐं ख़ौफ़ ईंदो तंहिंजे करे सुबुह शाम इंसान क़ौम तूं मां सवें एहतजाज कयूं तूं मां धरणा हणूं तूं मां सुबुह शाम रोड रस्ता बंदि कयूं को बि असरु कोन थींदो मुस्लमानो इन पाकिस्तान जे तक़दीर बदिलाइण जो हथु उहो अव्हां क़ौम जे अंदरि आहे अव्हां क़ौम जे अंदरि आहे ॾिसो अव्हां जे पाकिस्तान जे अंदरि पानामा लेक्स जे हवाले सां ॿियनि तरीक़नि सां जॾहिं सियासी पुराणनि रहनुमाउनि जो जॾहिं न्यूज़ ते